हम सुशील कुमार प्रेमी आज मेथवलिया पोखरा पर पहुंचल बानी। मंदिर के पास हम लोग पहुंचल बानी मेथवलिया पोखरा पर। वो लोग देखी लोग कैसा लागता। राउर शुभ नाम क्या पड़ी भैया? सुरेश कुमार शाह। अच्छा, राउर घर है जा पड़ी? घर हमारे पड़ी जाऊँगा यहाँ मकान बनावन अयोध्या नगर में। अच्छा, ये बताई कि ये जो मैंने पूरा प्रोग्राम देखा था कि हो रहा बा में का चीज के प्रोग्राम है कुछ बताओ। मंदिर एक बनल है। अच्छा, ठीक बा। मंदिर के आज प्राण प्रतिष्ठा लगा। अच्छा, पूजा वूजा के वो भंडारा नीचे चलल। अच्छा अच्छा, मैंने जग उभल है का बा? हाँ, जग भइल और जाम भइल। अच्छा अच्छा, ये तो पुराना मंदिर तो पलहू से बा, लेकिन ये जो नया ऊपर बनल नया बनल ये कौन देवता बनी यहाँ के? नौ दुर्गा गणपति महाराज नौ दुर्गा के मंदिर ही बनल। अच्छा, चलिए बहुत बढ़िया। बोलू के देखिए है हम देखा का प्रयास करत तनी। नौ माता बानी, बीच में गणेश जी बानी, भैरव बाबा बानी। अच्छा, भैरव बाबा साथ में बानी। अभी अभी तुरंत इंतजाम समाप्त हो के एक बाद जब प्रोग्राम प्राण प्रतिष्ठा भइल बा, नया मंदिर बा, नया मूर्ति बैठल है सब। और वो लोग देखा को हम प्रयास करते हैं। देखी लोग कैसन लगता है और वो लोग कमेंट दी लोग बताए लोग कि कैसन ये के जो व्यवस्था विधि व्यवस्था बा सब तरह से ठीक ठाक बा। भंडारा नीचे चल रहा बा, जरा जरा प्रसादी खाए के बा वो लोग से आग्रह बा कि आई आज भंडारा चल रहा बा एकदम। मंदिर बहुत बढ़िया जब बन चुकल बा। राउर नाम का पड़ी भैया? जयमंगल है। अच्छा, वो लोग सभी साथ ही बनी लो। राउर नाम का पड़ी? अच्छा अच्छा, चलिए देखिए यहाँ के जो नेजा के कोर कमेटी बा बहुत बढ़िया से प्रोग्राम हो रहा है। जो व्यवस्थित ढंग से प्रोग्राम होता वो लोग से ये आग्रह बा कि एक बार मंदिर पर आई लोग का जी ये बात हनु आई लोग एक बार दर्शन करी लोग। अब देखिए जगह प्रसादी खाए के भंडारा चल रहा बा, नीचे जाके भंडारा में प्रसादी खा सकेला। जगह भंडारा खाए के बाद हाँ, देखिए भंडारा चल रहा बा, जगह प्रसादी खाए के बाद आई लोग प्रसादी खाई लोग। रह गल बात का कि आई पूजा पाठ करिए बा। आ कुछ विशेष दिनों बा जब विशेष दिन बा कुछ की जैसे आके पूजा पाठ प्रत्येक दिन। अच्छा, चलिए देखिए हम देखा का प्रयास कर रहा बानी। वो लोग देखी लोग हम ऊपर वाला थीम बानी हनुमान जी के मंदिर बा बगले में। देखिए हनुमान जी के मंदिर के पास लेके पहुंचल बानी हम। देखिए पोखरा के सीन हम देखा रहा बानी। रुआ लोग के बगले में पोखरा बा, चारों तरफ से देखिए बहुत बढ़िया सीन बा देखे के मिली। रुआ देखिए बच्चा सब एकदम तैराकी करते हुए बहुत ही बढ़िया सीन बा। चारों तरफ से भरल बा। थोड़ा सा सफाई भी जरूरी बा पोखरा के। सफाई विशेष जरूरी बा पोखरा के। रह गल बात का कि ठीक बा मिला जुला के छठ घाट एहू जब बा हर एक साल लोग छठ करेला लोग। 5 गांव के आदमी आवेला यहाँ। बताइए बोलिए। 5 गांव के आदमी छठ पोखरा में आवेला यहाँ। अच्छा अच्छा, घाट के अभी जरूरी बा। अच्छा, अभी घाट के यहाँ जरूरी बा। अच्छा अच्छा, जैसे चांदा का देखिए हमारी रिक्वेस्ट ये रही सब कुछ ये नहीं हो रहा बा कि एक बार आई लोग देखी लोग आज जो बहुत विधि व्यवस्था ठीक बा मिला जुला के बढ़िया बा सब। हम यह देखा वो लोग के जो लुकायल चीज बा हम प्रयास करतनी वो लोग के सामने उजागर करे के हम प्रयास करतनी। आ जहाँ भी हम जातनी हमारे रील वीडियो में वो लोग देखते हैं लोग मुजफ्फरपुर से लेके जहाँ भी हम पहुँचतनी जहाँ जातनी हम ये देखा के प्रयास करतनी कि जो छिपल चीज बा वो लोग के सामने उजागर करे के हम प्रयास करतनी। आ ये देखा के प्रयास करतनी कि वो लोग देखी लोग आई जो जगह बा तो मेथवलिया पोखरा बा बाईपास मेथवलिया चौक पर से बाईपास चौक पर से पड़ेला नजदीके में बा। एक बार आई लोग देखी लोग बहुत ही बढ़िया सुमनोहर दृश्य बा जब देखे लाग और घूमे लाग जगह बा। यही जैसे कुछ दूरी पर रौरा जाम तो बीच टाउन में पहुंच सके नहीं कोनो ज्यादा दूर नहीं।
फिर से वो लोग के बीच उपस्थित हो गए। हम सुशील कुमार प्रेमी वो लोग से वीडियो दिखा के टीका लेते नहीं और वो लोग फिर एक से बढ़ के भोजपुरी कविता और ब्लॉग्स लेके प्रस्तुत होते बनी, वीडियो लेके प्रस्तुत होता नहीं, वो लोग देखी लोग। एक बार आई लोग के जो ज़्यादा से ज़्यादा वीडियो के शेयर करी लोग कि आगे बढ़े ये वीडियो। क्या बोले बगल में मिथवलिया चौक बा। लेकिन ये कृष्ण दूसरा कुछ बोले क्या हम अगला अपडेट लेकर वो लोग के सामने हम उपस्थित होके। जय हिंद, जय बिहार, जय भोजपुरिया।